नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। साथियो, हाल अज्ज बी उ'ऐ, 18 दिन होई गे न, जिस जिस इलाके तुस जा दे ओ, रस्ते रुढ़े दे न, संपर्क कोई निं होआ दा, इक ग्रां दूए ग्रां कन्नै कटोए दा, बिजली दे खंभे रुढ़ी गेदे न, ट्रांसफार्मर रुढ़ी गेदे न। व्यवस्था कीती जा दी ऐ, कम्म लग्गे दा ऐ, बिजली आह्ले लग्गे दे दिन रात, कुसै चाल्ली लाइट गी जेह्ड़ा घर घर तक्कर पजाने दी, लेकिन मते सारे ग्रां अजें उ'ऐ न जित्थै बिल्कुल लाइट नेईं पुज्जी दी। दूई रक्खी गल्ल कि हैल्थ डिपार्टमेंट, उं'दे जेह्ड़े पीएचसी सैंटर बने दे हे, ओह् आपूं पानी च डुब्बी गेदे न। कुसै दे घर रक्खियै दवाइयां ते कम्म चला दे न। थोह्ड़ा समें लग्गना पटरी पर लौटदे होई, क्योंकि जेह्ड़े हालात इसलै बने दे न, सारे लोकें गी हून इकजुट होइयै कम्म करने पौना। अगर एडमिनिस्ट्रेशन दियां टीमां पुज्जा दियां न, ते उ'नेंगी बी कोआपरेट करो, लड़ो मत। टाइम लगदा ऐ, इ'यै जेह् हालात जिसलै बनदे न, ते फिर बड़ा मुश्कल होई जंदा सांभना। हून जि'यां गल्ल करा दे हे, असें कल इक वीडियो चलाया, चलेदे दा म्हल्ला जेह्ड़ा खड़ा बल्ली, उत्थै रस्ता ही निं ऐ। एह् तुस वीडियो परतियै अज्ज दिक्खो। अज्ज उत्थूं सानूं इक होर बंदे ने भेजेआ हा, आखेआ कि कल खबर चलाई ओड़ो। उ'नें आखेआ, "खबर ओह् निं ऐ, खबर एह् ऐ कि अट्ठें ग्राएं दा संपर्क टुट्टे दा, तुसें इक्को म्हल्ले दी गल्ल करा दे ओ। अट्ठें ग्राएं दा संपर्क टुट्टे दा ऐ, कम से कम बी 1 तों 1.5 किलोमीटर रस्ता जेह्ड़ा ऐ, ओह् पूरा गै रुढ़ी गेदा ऐ। जेह्ड़ा बचे दा ऐ, ओह् लैंडस्लाइड कन्नै बैठी गेआ। जेह्ड़ा रोड ऐ, ओह् डाइवर्ट होई गेआ दूई साइड, इक साइड खाई आई। जाना केह्ड़ी बक्खी दा ऐ? अगर कोई राती बजुर्ग बी बमार होई जंदा ऐ, उसी कि'यां उत्थूं दा लेइयै जाना? अगर खट्टा पर बी पाइयै लेगे, गड्डी ते जा दी निं, पर पैदल केह्ड़ी बक्खी दा जाना? रस्ता कुसै बक्खी निं बचे दा। जेह्ड़ा रस्ता बचे दा ऐ, ओह्दे च जुआन जागत गै चली सकदे न, बच्चे ते बजुर्ग निं चली सकदे। इस करियै ओह् चांह्दे न कि कुसै ना कुसै तरीके कन्नै एडमिनिस्ट्रेशन पैह्लें इद्धर आह्ले लोकें दा संपर्क बनाए, क्योंकि बार्डर दा इलाका ऐ, बिल्कुल पाकिस्तान दे कन्नै कन्नै इलाका पौंदा पूरा। खैरी, जोगमा, बट्टल, कलाह, मल्ली, मोंगरे, जिन्ने बी ग्रां हैन सारे इद्धर, एह् सारे बिल्कुल जीरो लाइन दे कोल जाइयै न। ते ज्यादा परेशानी उत्थै आवा दी ऐ रोड कनैक्टिविटी दी, क्योंकि जेह्ड़े रस्ते रुढ़ी गेदे न, पुल टुट्टी गेदे न जां नालें कन्नै जमीन बगी पूरी रुढ़ी गेदी ऐ, उत्थूं निकलना बड़ा मुश्कल होई गेदा जी। इक वीडियो होर तुसें दस्सन लगा मैं, एह् पीएमजीएसवाई दे तैह्त रोड बनेआ ऐ। एह् खौड़ विधान सभा च नीली नाला टू कंबनी, नीली नाला टू कंबनी राह जेह्ड़ा ग्रां पौंदा उत्थै, थैं ते राह एह् दोए किट्ठे। इस रोड दी हालत दिक्खो, मैं पैह्लें बी तुसेंगी दस्सेआ कि प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना जेह्ड़ी, एह्दे बिच इक बड़ा बड्डा फ्राड ऐ। जित्थै जित्थै बी रोड बने दे न, 6-6 म्हीने बाद गै बज्जरी बक्खरी होई गेई, रेता बक्खरा होई गेआ, बट्टे जेह्ड़े थल्लै पेदे हे, ओह् अपने अपने घरै चला दे, लुक्क है गै निं, सारी बज्जरी चिट्टी होई गेदी ऐ। ते होई ब्लैक टापिंग ही, मंत्रियें फीते बी कट्टे हे। एह् सानूं वीडियो भेजे दा उत्थूं दा कि खौड़ विधान सभा दे बिच पीएमजीएसवाई दे तैह्त एह् रोड बने दा ऐ, नीली नाला तू थैं कमांदनी, एह् कम से कम बी 3-4 किलोमीटर रोड ऐ। सारा रोड दौनें साइडें दा बैठी गेदा ऐ, निकलने दा कोई रस्ता निं। जिद्धरा बी तुसें अगर नजर मारगे ओ ते सज्जी बक्खी ते खब्बी बक्खी खरक दौनें बक्खियें लग्गी दी ते केरा चला दा, ते इस्सै केरे कन्नै पूरा रोड जेह्ड़ा सारा खराब होई गेदा ते निकलने आस्तै बी दिक्कत लोकें गी आ दी ऐ। ते इस बक्खी ओह् चांह्दे न कि एडमिनिस्ट्रेशन, लोकल मंत्री साहब इक राउंड मारन ते इद्धर बी आनियै दिक्खन, ताकि लोकें दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् स्हेई तरीके कन्नै चली पवै। ओह्दे बाद च इक सानूं फोटो भेजे दे सानूं परगवाल तों, इक मैरिज असिस्टेंट स्कीम ऐ गौरमेंट दी, जेह्ड़ियां गरीब कुड़ियां न उ'नेंगी 50,000 रपेआ उं'दी शादी पर मिलदा ऐ। कम से कम बी 10-12 एप्लीकेशनां सैंक्शन होई दियां, उं'दे फोटो बी अस तुसेंगी दस्सा दे आं। 50-50 हजार रपेआ गौरमेंट ने सैंक्शन बी कीते दा, साल साल, डेढ़ डेढ़ साल होई गेआ, ओह् पैसा निं मिलेआ। हून खबर एह् ऐ कि ओह् ब्याह् आस्तै 50,000 रपेआ ऐ, क्या ब्याह् दे बाद च देङन जां ब्याह् कोला पैह्लें देना? क्योंकि मैरिज असिस्टेंस स्कीम ऐ, फैमिली प्लानिंग जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ सोशल वेलफेयर दा, इं'दी ऐ। ते सोशल वेलफेयर आह्ले एह् पैसे ब्याह् कोला पैह्लें देने न, ताकि गरीब बंदा ओह् किश चार पैसे ओकड़े कन्नै समान खरीदे। हून डेढ़ डेढ़ साल दियां फाइलां तुसें अपने कोल जब्त रक्खी दियां न, ते केह् ओह् ब्याह् दियां लग्गां अग्गें करांदे रौह्न? इस बक्खी जेह्ड़ा उत्थूं दा सीडीपीओ ऐ जां सोशल वेलफेयर दा जेह्ड़ा उत्थै अधिकारी ऐ, उसी थोह्ड़ा ध्यान देना चाहिदा कि आखिर इस इलाके दे बिच इन्नियां जेह्ड़ियां एप्लीकेशनां जिंदा अमाउंट सैंक्शन होए दा ऐ, उ'नेंगी कैल्ली पैंडिंग रक्खे दा ऐ? फिर उ'ऐ स्हाब ऐ ना कि फाइल इक टेबल परा दूए टेबल पर तां गै पुज्जनी ऐ कि अगर उसी पैरे मजबूत लागे ओ, इ'यां ओह् चलदी गै निं ऐ। ते इस बक्खी ध्यान दित्ता जा, साढ़े कोल डिटेल ऐ पूरी। कम से कम बी 10 तों 12 कुड़ियां ऐसियां न जिंदियां फाइलां सैंक्शन होई दियां 50-50 हजार रपेऽ दियां, और पिछले साल साल, डेढ़ डेढ़ साल दी पैंडिंग पेदियां न। जां ते 2 साल घर आह्ले होर बलगी लैन, ब्याह् कुड़ी दा उसलै करगे जिसलै 50,000 थ्होग, क्योंकि जिसलै इक बारी ब्याह् करी ओड़ेआ, ओह्दे बाद तुसें पैसे नेईं देने। एह् गौरमेंट दियां स्कीमां न, हवा च उड्डा दियां न, इसलेई कोई इस बक्खी ध्यान निं देआ दा। सारे अपने अपने कमरे च मस्त। दफ्तरा बाहर जाइयै कोई राज नहीं। एमएलए साहब जेह्ड़े न, उ'नेंगी अगर इनिशिएटिव लैना होए, ते ओह् बी थोह्ड़ा करन। ते अस एह् लिंक भेजगे तुसें, मोहन लाल जी, थुआढ़े एरिया दा मसला परगवाल दा। इस थोह्ड़ी बक्खी थोह्ड़ा जेहा सोशल वेलफेयर दे बंदे जेह्ड़े, इ'नेंगी थोह्ड़ा जेहा कस्सो ते सेही, ताकि एह्कड़ा मसला ते हल होए। ओह्दे बाद च इक होर मसला ऐ, दिक्खो, एह् असें पैह्लें बी इक खबर चलाई ही। एह् थोड़ू राम होर न, एह् खड़ाह बल्ली जेह्ड़ा खौड़ दा इलाका इद्धर ऐ, इं'दा बिजली दा बिल ऐ। हून एह् नमां बिल 11 सितंबर गी आया ऐ, 5321 रपेऽ। सुनदे र'वो, 5321 रपेऽ। जदूं असें पैह्ली बारी खबर चलाई ही, उसलै 3300 रपेआ। उस घर दे बिच ना फ्रिज ऐ, ना ओवन लग्गे दा ऐ, इक पक्खा ते इक बल्ब ऐ। हून ओह् बिल जेह्ड़ा ऐ, स्मार्ट मीटर लग्गे दा, क्योंकि ओह् स्मार्ट मीटर ते लाना हर जगह, क्योंकि ओह् मजबूरी ऐ कि हर ग्रां दे बिच, हर घर च लाओ। कच्चा मकान ऐ, कल्ला बंदा रौंह्दा अपनी फैमिली कन्नै, दो घरा दे जी न, ते 53,000 रपेआ उ'नें बिल देना, ते खाने पीने दा घर राशन निं ऐ। बरखा च उल्टा घर नुहाड़ा डिग्गने दी कगार पर आई गेदा। हून एह् असें पैह्लें बी इक बारी असें खबर चलाई ऐ ते लिंक जेपे जेह्ड़ा बिजली डिपार्टमेंट दे अधिकारी तगर पजाया हा, भई कम से कम इस बक्खी ध्यान देओ। ते हून ओह् बिल बधदा जा दा, हर म्हीने बिल ओह्दे च ऐड होआ, नैचुरली ओह् पेनल्टी लग्गनी ऐ ते ऐड होंदे जाना। 3300 दा हून 5300 पुज्जी गेआ, अगली बारी कुतै परतियै ओह् भेजङन, कुसै बेल्लै धोड़ी 6000 पुज्जी गेदा होए। लेकिन एह्दी बक्खी इसी इनिशिएटिव कु'न लैना? लोकल एमएलए सतीश शर्मा जेह्ड़े मंत्री, ओह्, जां फिर उत्थूं दे डीडीसी, ओह् लैनगे, जां उत्थूं दे कोई सरपंच लैनगे। लेकिन इस ते घर जाइयै राजी कोई निं। कुसै ने निं अजें धोड़ी पुच्छेआ कि गरीब बंदेआ, भाई, तेरी केह् हालत ऐ, केह् नेईं। उल्टा बरखें दे बिच अद्धा मकान तेरा जेह्ड़ा क्रैक होई गेदा। ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देओ। अस ते लिंक एह्कड़ा भेजगे, भेजगे, बकायदा गल्ल बी करगे कि इस बक्खी ध्यान दित्ता जा। एह् थोड़ू राम दा जेह्ड़ा बिजली दा बिल ऐ, एह्दे पर कंट्रोल होऐ। ओह्दे बाद साढ़े कोल इक होर वीडियो आए दा, एह् फोटो न कि राहत समग्री बंडने दा कम्म अजें बी हर जगह चला दा, क्योंकि तबाही गै इन्नी होई दी ऐ कि लोकें कोल ना उत्थै घरा च कपड़े रेह् दे न, खाने दे बर्तन तक्कर निं हैन जेह्दे च भांडे च कोई रुट्टी बनानी ऐ, कपड़े निं हैन, राशन निं ऐ, पीने दे पानी दी ज्यादा किल्लत ऐ। 18 दिन होई गे न शैह्र च अजें पीएचई डिपार्टमेंट दी बक्खी दा, गुज्जर नगर होई गेआ, बेली जराना होई गेआ, जां निक्की तवी दे कन्नै इलाका होई गेआ, जां जित्थै जित्थै पानी चढ़ेआ, कालका कलोनी जां दूसरियां कलोनियां, पीर खोह्, अजें धोड़ी सप्लाई सुचारू निं होई, उत्थै लोक बंडा दे न। ते एह् केशव चोपड़ा हुंदी इक एनजीओ ऐ, इ'नें बी जाइयै उत्थै कपड़े बगैरा एह् बंडा दे न। हर बंदा कोशिश करा दा, जेह्दे जेह्दे कोल जिन्नी बुगत ऐ, ओह् जाइयै ते लोकें दी मदद करा दे न। एडमिनिस्ट्रेशन बी लग्गी दी ऐ कम्म करन, लेकिन एनजीओज़ दा बड़ा बड्डा रोल ऐ कि लोकें तक्कर पुज्जियै उ'नेंगी पानी बगैरा पजाया जा, राशन बगैरा पजाया जा। रजिंदर सिंह होर ने खौड़ तों भेजे दा ने इक मुद्दा कि लाइट आंदी ऐ ते चली जंदी ऐ, पता निं लगदा कि परतियै कुत्थै आनी ऐ। भाई साहब, शैह्र बी इ'यै हाल ऐ। इसलै लाइट दी व्यवस्था पूरी जगह पर इ'यै बिगड़ी दी ऐ, कुतै कुतै जगह पर स्हेई आ दी ऐ। इस हाड़ दे बिच मते सारे खंभे, ट्रांसफार्मर रुढ़ी गे न। टाइम लग्गना ऐ, टीमां लग्गी दियां न कम्म करन, लेकिन परेशानी जरूर ऐ, एह्दे च कोई शक्क निं ऐ कि ग्राएं पिंडें च बिल्कुल गै लाइट निं आ दी। उत्थै इक इक दिन, पूरा पूरा दिन बंद रौंह्दी ऐ, उसलै दूए दिन आवै ते 2-4 घैंटे आंदी ऐ, फिर बंद होई जंदी ऐ। लेकिन कोशिश ऐ कि जल्दी कोला जल्दी तुसें बी लाइट प्रॉपर लब्भग। प्रेम शर्मा होर ने नगरोटे तों भेजे दा इ'नें कि चिल्ला डंगा ते सरूईंसर आह्ली बक्खी तुस आई निं सकदे पैदल। बाकी असें बी कोशिश कीती जाने दी, नेईं जाई सके, रोड सारे रुढ़ी गेदे न, कनैक्टिविटी नेईं ऐ। एह् खाल्ली इद्धर गै नेईं, नगरोटा गै नेईं, तुस जिस मर्जी बक्खी जाओ, सुंब आह्ली बक्खी जागे ओ ते बाया बिलावर आने पौना, क्योंकि किलो किलोमीटर, 2-2 किलोमीटर पूरे बाए जेह्ड़े न ओह् रुढ़ी गेदे न। उसी रिकवर होंदे अजें टाइम लग्गना ऐ। पैदल बी रोड जेह्ड़े न बड़े घट्ट रेही गेदे न, गड्डी पजाना बड़ा मुश्कल ऐ। लेकिन नगरोटा, चिल्ला डंगा, एह् जेह्ड़ा इलाका ऐ पौंथल आह्ली साइड दा, इत्थै बी मती सारा जेह्ड़ा लोकें दे घर न जां जमीनां न ओह् धस्सी गेदियां, रोड जेह्ड़े टुट्टी गेदे न। कोशिश होआ दी ऐ प्रशासन दी बक्खी दा बी जल्दी कोला जल्दी हल होग, क्योंकि कल डीसी जम्मू राकेश मन्हास होरें सरूईंसर च बैठक लेई ही, बकायदा उस इलाके दा पूरा टूर बी कीता हा, अधिकारियें कन्नै गल्ल बी कीती कि फर्स्ट प्रायोरिटी इ'यै रक्खो कि रोड कनैक्टिविटी होए, इक ग्रां कन्नै दूआ ग्रां जुड़े, ताकि कोई बी इक परेशानी इक ग्रां च ते दूए ग्रां च थोह्ड़ी हैल्प नुहाड़े च लब्भी जा। इ'यां बक्खरे बक्खरे ग्रां जेह्ड़े कटोई गेदे न प्हाड़ें च, तुसें पता छोटे छोटे घरें दा ग्रां होंदा, ते जिसलै रस्ता रुढ़ी जा ते फिर कनैक्टिविटी खत्म होई जंदी ऐ। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते कन्नै मुद्दे जेह्ड़े असें तुं'दे नै डिस्कस कीते न। कवर दे बिच जेह्ड़ा कैप्शन दित्ते दा और मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, जो बी तुं'दे मुद्दे न, ओह् भेजदे र'वो, ताकि अस तुं'दे जित्ते दे प्रतिनिधि ते एडमिनिस्ट्रेशन तक्कर एह् मुद्दे रखचै और कोशिश करचै कि तुं'दे मुद्दे जेह्ड़े जल्दी कोला जल्दी हल होई जान। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।